बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। मैं हूं जावेद इकबाल और आप देख रहे हैं PTV न्यूज़ पर प्रोग्राम शाहराए दस्तूर। आज मुल्क भर में ज़िमनी इंतखाबात हुए और मजमूई तौर पर ज़िमनी इंतखाबात तो बेहतर रहे, लेकिन डस्का के इलाके से जो इतलात मौसूल हुई वो बड़ी अफसोसनाक थी। वहाँ पर फायरिंग के कुछ वाक़यात हुए। तहरीक इंसाफ और मुस्लिम लीग नून के वर्कर्स के दरमियान वहाँ पे तनाज़ा सामने आया। इस दौरान नामालूम अफराद की फायरिंग भी हुई। पुलिस कह रही है कि वो तलाश कर रहे हैं उन लोगों को, लेकिन इन फायरिंग के नतीजे में अफसोसनाक वाक़या ये हुआ कि 2 अफराद वहाँ पर जाँ बहक हो गए, 2 अफराद ज़ख्मी हैं। बाकी जो ज़िमनी इंतखाबात थे उनमें से जो इत्तलात आ रही हैं वो वहाँ पर माहौल बेहतर रहा। कुरम में इंतखाबात हुए, नौशहरा में इंतखाबात हुए, वहाँ पर भी मजमूई तौर पर सूरत हाल पुरअमन रही। तो इस हवाले से तो ये सूरत हाल इंतहाई अफसोसनाक थी जो कि पंजाब में जो वाक़या हुआ है। यकीनी तौर पर जिन्होंने हुकूमत की रेट को चैलेंज किया है उनके खिलाफ कानून नाफिज करने वाले इदारों और पुलिस को सख्त से सख्त कार्रवाई करनी चाहिए। ये तो एक अहम मामला है। लेकिन दूसरी जानिब हम ये भी देख रहे हैं कि सेनेट के इंतखाबात भी करीब आते जा रहे हैं। 3 मार्च को सेनेट के इंतखाबात होने हैं। हुकूमत ने यह फैसला किया है और हुकूमत पुरज़्म है कि वो सेनेट के इंतखाबात को ओपन बैलेट के ज़रिए से करवाना चाहती है और इसके लिए वो आइनी तरमीम भी लाई है। इसके साथ सदारती ऑर्डिनेंस भी मौजूद है, लेकिन चूंकि सदारती रेफरेंस सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान में ज़ेर समाअत है तो उसका इंतज़ार किया जा रहा है, क्योंकि सदारती ऑर्डिनेंस को मशरूत किया गया है सुप्रीम कोर्ट की एडवाइस के साथ। लेकिन अहम जो मामलात हुए हैं वो ये हैं कि मुल्क की जो तरक्की है उसका जो इन्हिसार है वो मुल्क की ज़राअत पर होता है, क्योंकि पाकिस्तान एक ज़रई मुल्क है। हमें अपनी ज़राअत पर फोकस करना है। हमने देखा है कि गुज़श्ता हुकूमतों में हुकूमतें दावा करती रही है कि हम ज़राअत पर तवज्जो देंगे, लेकिन उनकी तवज्जो उस तरह से नहीं रही। मौजूदा हुकूमत के सामने कौन से चैलेंजेस हैं और वो ज़राअत की तरक्की के लिए क्या करना चाह रही है, क्योंकि मईशत में इसका एक बहुत बड़ा हिस्सा है और पाकिस्तान में एक बहुत बड़ी जो लेबर फोर्स है उसका बराह रास्त ताल्लुक ज़राअत से है। आज वज़ीर आज़म ने अटक का दौरा किया और वहाँ पर भी किसानों से मुलाकात की और वहाँ पर उन्होंने एक बड़ी गैर रस्मी सी गुफ्तगू की किसानों के साथ मिलके, और उनके कुछ तहफ़्फ़ुज़ात थे जिस पर उन्होंने खुलकर बात की और उसका जवाब भी वज़ीर आज़म इमरान खान ने बिल्कुल वाज़े अंदाज़ में दिया। और उन्होंने कहा कि जो देही इलाकों में कीमतें दी जाती हैं वो शहरों के मुकाबले में बहुत कम हैं। हुकूमत की कोशिश है कि इसको भी एक सतह पर लाए। वज़ीर आज़म ने वहाँ क्या गुफ्तगू की, पहले आपको वो सुनवाते हैं। जो हमने देखा है कि जो किसान जिस चीज जो बेचता है और जो शहर में चीज बिकती है उसमें बहुत बड़ा फर्क है। बहुत फर्क है सर। तो वो जो अगर हम मदद करके हुकूमत किसान को हम ज्यादा पैसा दिलवा दें और शहर में कम कर दें, अगर हम वो बीच में वो जो बीच में पैसा है अगर उस पे है और उसी के ऊपर हम लगे हुए हैं ना, हमारी कोशिश यही है। हाँ, और स्टोरेज भी हो जाए तो वो भी ठीक। उसी सर जी मदद मिल सी ना, मिसाल का साडा खर्चा थोड़ा जिहा डिस्काउंट हो जासी। अच्छा, पेट्रोल का खर्चा कम हो जासी। ते अगर बीज ने बारिश पेट्रोल तो हमने बढ़ने नहीं दिया इस बारी कीमतें। नहीं सर, लेकिन अगर मैं दूसरी गल करना सर, अगर शराब में एक एकड़ जमीन शराब करना तो महंगा पड़ता है। ट्यूबवेल के लिए सर कह रहा हूँ, अगर सोलर नहीं, ये होगा सोलर अगला रास्ता ही सोलर का। सोलर की अब सस्ती होती जा रही है, सोलर की बिजली वो बल्कि इससे अब बहुत सस्ती हो गई है। सोलर ही करेंगे, वो एक दफा लग गया उसके बाद तो आपको फिक्र गई ना। ये हमारी जिम्मेदारी है, अब हमने ये करना है। ये थे वज़ीर आज़म इमरान खान। अब हुकूमत के सामने कौन से चैलेंजेस हैं और फूड सिक्योरिटी के लिए हुकूमत क्या कर रही है, इन तमाम मामलात पर बात करने के लिए आज हमने अपने स्टूडियोज़ में खुसूसी दावत दी है वफाकी वज़ीर बराए नेशनल फूड सिक्योरिटी एंड रिसर्च जनाब सैयद फ़खर इमाम को। सैयद फ़खर इमाम साहब, बहुत बहुत शुक्रिया और आपको हम खुश आमदीद कहते हैं अपने स्टूडियोज़ में। फ़खर इमाम साहब, आप चूँकि कौमी असम्बली के स्पीकर भी रहे हैं, थोड़ा सा आपकी मौजूदगी से फ़ायदा उठाते हुए बाद में हम बात तो करेंगे फूड सिक्योरिटी के हवाले से, लेकिन मजमूई तौर पर आज जो ज़िमनी इंतखाबात हुए हैं उसमें कुछ अफसोसनाक वाक़यात हुए हैं। इस पर आपके कमेंट में चाहूँगा कि ये बड़ी कशीदगी बढ़ रही है मुस्लिम लीग नून में और तहरीक इंसाफ के कारकुनों में। देखिए, मैं ये समझता हूँ कि इस किस्म के वाक़यात जब हमारे ख़ासतौर नौजवान तबका जो है वो जज्बात में आ जाता है तो फिर वो अगर आपस में उनको अलहदगा न किया जाए तो फिर इस किस्म के वाक़यात पैदा होते हैं। मेरा ख़्याल है कि हमें एक ऐसा माहौल यहाँ बनाना चाहिए, ख़ासतौर हमारे जो ये सियासी हरीफ तो होते हैं कि आपस में इख्तिलाफ है, उसमें सोच का भी है, फ़लसफ़े का भी है, मैनिफेस्टो का भी है, प्रोग्राम का भी है,
पर उस हद तक हमें नहीं जाना चाहिए कि जैसे वहाँ आज ये आपने बताया वाक़या हुआ कि फायरिंग भी हो, फिर 2 अमवात भी हो गई हैं। ये बहुत मैं समझता हूँ कि अच्छी बात रिवायत नहीं है, और जिस हद तक हो सके और जिसने ये किया गलत काम, उनके ख़िलाफ़ पूरा लीगल एक्शन लेना चाहिए। लेकिन इसमें आप समझते हैं कि फ़खर इमाम साहब, आपने बहुत सी असम्बलियाँ देखी हैं, आप असम्बली में मेंबर रहे और वफाकी वज़ीर रहे हैं, सियासी जमातों का और उनके कायदीन का इसमें बहुत अहम किरदार होता है कि वो अपने वर्कर को गाइड करें, अपने वर्कर को, और इस तरह के माहौल में कि जब उन्हें मालूम होता है कि एक बहुत हेड ऑन कोलिजन है इंतखाबात के अंदर, तो उसमें इन कायदीन का भी बड़ा अहम किरदार होता है ताकि अपने वर्कर को वो हिदायत दें और गाइड करें। जी यकीनन क़यादत का तो मतलब है कि जिस हद तक हो सकता है उनको ये पैगाम देना चाहिए अपने वर्कर को कि आप ये वरना तो फिर फैसले और तरह होते हैं। अब ये ट्रांसपेरेंट और मुनसिफाना जब तक इंतखाब नहीं होंगे, क्योंकि किसी को आप धौंस धमकी या गोली चलाने से तो नहीं बावर कर सकते कि वहाँ वोट किसको देना चाहिए। माहौल ऐसा पैदा करना चाहिए कि वहाँ इंसान अपनी मर्ज़ी से वोट जो है वो दे सके। तो इसलिए मेरे ख़्याल में हमारी और क़यादत जो मेरे ख़्याल में ज़िम्मेदार हैं पाकिस्तान की, जहाँ तक मैं समझता हूँ काफ़ी हद तक, और कोशिश भी यही होनी चाहिए कि और फिर जो वहाँ इंतज़ामी अमूर के लोग खड़े होते हैं उन्हें भी चाहिए कि वहाँ इस किस्म का माहौल पैदा करें कि जो वोटर आता है उसको उस अपने तरीके से जैसे भी है महफूज तरीके से उसको वोट डालने का मौका फराहम किया जाए। और आपको लगता है कि इस किस्म की सूरत हाल उस वक्त पैदा होती है कि जब जैसे अभी हम देख रहे हैं कि PDM जो है या अपोजिशन एक तहरीक चला रही है हुकूमत के हवाले से, और कभी कहती है वो लॉन्ग मार्च हम करेंगे। पहले तो वो कहती थी कि ज़मीनी इंतखाब में हिस्सा नहीं लेंगे, वो भी हो गया, सेनेट के इंतखाबात वाला मामला भी हल हो गया, लेकिन एक तहरीक की शक्ल में वो मौजूद हैं। इसका भी बराह रास्त असर वर्कर्स तक पहुँचता है आपके ख्याल में? देखिए जी, जहाँ तक ये PDM का ताल्लुक़ है, ये वो जमातें हैं जो इस वक्त हुकूमत में नहीं है, सिवाय पाकिस्तान पीपल्स पार्टी के, जिनकी सिंध की अपनी हुकूमत चल रही है। और उनको ये एक जैसे हमारे जैसे ममालिक होते हैं वहाँ एक मौका वो समझते थे कि शायद आ गया है कि हम पाकिस्तान तहरीक इंसाफ की हुकूमत को एम्बैरस करेंगे। उस तरीके से तो नहीं कर सके, क्योंकि अपना मौक़िफ़ तब्दील करते रहे। पहले कहते थे कि हम इस्तीफ़े देंगे, फिर कुछ और बातें करने लगे, अदम एतमाद का वोट लाएंगे। अब वो आखिरकार उनके पास एक ही हथियार रह गया कि अब हम यहाँ लॉन्ग मार्च करेंगे। अब देखते हैं, क्योंकि वो तारीख़ें भी बदलते रहे, अपना मौक़िफ़ भी तब्दील होता रहा, और जो उन्होंने अपने ये जलसे किए मुख्तलिफ़ औक़ात, शायद उस किस्म की पज़ीराइश नहीं हासिल हुई जो उनका ख़्याल था कि होगी। मेरा अपना अंदाज़ा है, ये तो चीज़ें एक असेसमेंट की होती हैं। तो अब उनके पास एक ही अब रास्ता रह गया, और वो देखते हैं कि वो किस तरीके से ये अदा करते हैं। और मैं ये समझता हूँ कि जो ये इंतखाब होते रहे हैं पाकिस्तान में, उनमें अगर आप देखते हैं तो काफ़ी हद तक एक माहौल ऐसे पैदा हो जाते कभी कभी कि वो सोचते हैं कि अब शायद हुकूमत के लिए दुश्वारी पैदा हो गई है तो उससे हम फ़ायदा उठाएं। और इसी जहन के मुताबिक ये मेरे ख़्याल में PDM जो थी वो इकट्ठी हुई। और पहले क्योंकि मौलाना साहब तो आए थे साल पहले यहाँ, जी बिल्कुल, और उसके बाद फिर जब वो कामयाब नहीं हुई चले गए। अब उन्होंने सोचा होगा कि सबको इकट्ठा करके हम आगे लेकर आएँ, और मेरा नहीं ख्याल कि जो वो चाहते थे वो नहीं हो सका। अब उनके पास ये एक आखिरी ऐसा मसला रह गया जिसके तहत वो समझते हैं हम इस्लामाबाद आएंगे, और शायद हुकूमत के भी अपना एक पूरा दिफा का तरीका बना हुआ है सियासी जो होता है। और मैं समझता हूँ कि प्राइम मिनिस्टर इमरान खान और उनके जो साथी हैं उसमें एक मैं समझता काफ़ी मुनज़्ज़म तरीके से इस चीज़ को फेस किया जा रहा है, और मुझे लगता है कि PDM को कोई नहीं रास्ता मिलेगा। ये साल हा साल की जो एक सियासी तपस्या थी जी, हमने देखा यही वो जमातें थी जो कहती थी कि नहीं, हमें चाहे कुछ भी हो, मसाइल हों, चैलेंजेस हों, लेकिन हम एक दूसरे को डिसमेंटल नहीं करेंगे।
ان کے پاس پھر کیا جسٹیفیکیشن رہ جائے گی فخر امام صاحب کہ جب یہ کہیں گے کہ ہم نے تحریک انصاف کی، یعنی آپ کی حکومت کو نہیں رہنے دینا یا ہم نے حکومت کو ختم کرنا ہے؟ تو یہ تو کہتے رہے ہیں کہ جمہوریت کے لیے تسلسل بہت ضروری ہے، اور پھر سیاسی حکومت جب آتی ہے انتخابات کے نتیجے میں تو اس کو 5 سال دینے چاہیے. تو پھر یہ اپنی جو ایک ان کا امیج ہے اس کو بحیثیت جمہوری سیاسی پارٹی کے وہ کس طرح سے جسٹیفائی کر سکتے ہیں؟ پاکستان کی سیاست میں مختلف ادوار میں اگر آپ دیکھیں تو حکومت وقت کا جو موقف ہوتا ہے وہ اپنا ہوتا ہی ہے، کیونکہ وہ حکمرانی اس کے ہاتھ میں ہوتی ہے، گورننس. دوسری طرف جو مخالفین ہوتے ہیں حزب اختلاف میں، اپوزیشن، وہ پاکستان کے اندر میرے خیال میں ہم نے وہ حوصلہ ہمارے اندر ہم پیدا نہیں کر پائے کہ وہ 5 سال کے ہم قوت برداشت ہم اس حد تک کریں. کیونکہ جہاں بھی کامیابی سے یہ نظام چلتے رہیں، ہاؤس آف کامنز جو ہمارا سسٹم رہا ہے ویسٹ منسٹر پارلیمانی نظام کا، وہ تقریباً 300 سال سے چل رہا ہے. امریکن سسٹم جو مختلف ہے، پر ان کا بھی کیونکہ لیجسلیٹو سسٹم ہے جو اکاؤنٹیبل ہے بذریعہ الیکشن، وہ بھی تقریباً 125 سال، باقی اتنے لمبا عرصہ کسی نے نہیں گزارا. اب ہمارے ملک کے اندر کیونکہ ہم لوگ ذرا جلدی جذبات میں آ جاتے ہیں اور سمجھتے ہیں کہ وہ ہو، تو انہوں نے شاید یہ سوچا ہوگا کہ کچھ ایسے حالات بن گئے ہیں. پھر آپ کے پاس کووڈ-19 بھی تھا، جس کو میں سمجھتا ہوں کہ ہماری حکومت کی بھی اس پہ کافی حد تک کارکردگی رہی، اور کچھ ہمیں قدرت کی بھی بڑی مہربانی ہوئی کہ ہماری اموات نسبتاً اگر ریشو دیکھا جائے ہماری آبادی کے لحاظ سے کم رہا بہت سے ممالک کے مقابلے میں. تو میرا خیال میں جو ہماری ایک پالیسیز چلتی رہی ہے، دشواریاں تو ہیں، آج بھی ہیں، پر اس کے باوجود میں یہ سمجھتا ہوں کہ اب جو اگر اس کو طریقے سے ڈیل کیا جائے، کیونکہ ہم نے تو قوم کی خدمت کرنی ہے، اور ہمیں ایک چیز جو ہم شاید نہیں دیکھتے ہر وقت، کہ ہمیں موازنہ کرنا چاہیے کہ 73 سال میں ہم کہاں کھڑے ہیں، دوسرے ممالک کہاں کھڑے. اب یہی چائنا تھا، میں ایک مثال دینا چاہتا ہوں. 1978 میں شاید ہم اقتصادی طور پہ ان کے آگے تھے. ایک شخص جس کا نام ڈینگ زیاؤپنگ تھا، وہ آیا اور اس نے کمیونزم، مارکسزم، لیننزم، ماؤزم کو پیچھے چھوڑا، اور اس نے ایک ایسا راستہ اختیار کیا. پر اس نے پھر اپنے آپ کے ساتھ سب جو لوگ تھے پولٹ بیورو سے سٹارٹ ہوئے، پریزیڈیم کے آگے لے کر پھر اپنے صوبوں کے جو مین بندے تھے ان کو اپنے ساتھ ملایا، شامل کیا اس سوچ میں کہ فری مارکیٹ اکانومی کی طرف، اور اس نے قدم بڑے طریقے سے آگے چلا. اور ان کی جو سوچ تھی، ان کا جو فلسفہ تھا کہ ان کو چلنے دو، جہاں کامیابی ہوگی پھر اس کو ریپلیکیٹ کرتے جاؤ. اور وہ اتنی تیزی سے چلے، 10 سے 13% ان کی گروتھ ریٹس رہی 1978 سے لے کے 20 سال 25 سال تسلسل کے ساتھ. میرے خیال میں ایسا آپ کو کسی اور ملک، یونائٹڈ اسٹیٹس کو لے لیں، فرانس کو لے لیں، جرمنی کو لے لیں، برٹن کو لے لیں، اٹلی کو لے لیں، جاپان کو لے لیں، جو بہت اقتصادی طور پر بہت آگے چلے گئے ہیں، کسی نے اس رفتار سے، اس تیزی سے اور جنون طریقے سے کیا. اس میں کیا اس کا راز تھا؟ ایک راز تھا کہ امن ہو میرے ملک میں. 1978 میں جہاں سے بھی مجھے علم حاصل ہو، میں اپنے بچے اور بچیاں وہاں بھیجوں. پہلی مرتبہ یونائٹڈ اسٹیٹس سیکرٹری کو ملتا ہے اسٹیٹ کو، اس کا ڈیمانڈ کیا ہوتا ہے؟ بڑی انٹرسٹنگ بات ہے. اس نے یہ نہیں کہا کہ مجھے فلانی انڈسٹری چاہیے، مجھے فلانی اکوپمنٹ چاہیے. اس نے کہا میرے 20,000 بچے اور بچیوں کو اپنے ٹاپ یونیورسٹیز میں داخلہ دو. بالکل. اور فوری طور پر انہوں نے دیا. 20,000 سے شروع ہوئے، 20 لاکھ ان کے اسٹوڈنٹس نارتھ امریکہ اور یورپ میں ہائر ایجوکیشن کے ذریعے انہوں نے آ کے وہاں ماحول پیدا کیا. انہوں نے ایک نظام ایسا کھڑا کیا کہ دنیا جہان کے لوگوں نے جا کے انویسٹمنٹ کی، اس حد تک کہ ٹرمپ اتنا پریشان ہوا کہ ان کو اتنا راستہ ہم نے دے دیا نارتھ امریکہ، یورپ اور جاپان نے، کہ اس نے کہا کہ اب ٹیرف کے ذریعے بیریئرز لگا کر ان کو رکاوٹ کرو، ان کی اکنامک ڈیولپمنٹ میں نہیں کر سکا کیونکہ وہ اتنے آگے چلے گئے تھے. آج ہمیں میرا خیال میں اس کا فائدہ ہمیں ہو رہا ہے ڈائریکٹلی، کہ آپ کا جو سی پیک کا ہے $58 بلین کا تقریباً 20 سے 25 ارب لگ چکے ہیں. اور جیسے اب M1 کا یہ ریلویز کا، اس میں ہم زراعت میں بھی اب انشاءاللہ ان کے ہماری جوائنٹ ورکنگ کمیٹیز کی 2 میٹنگز ہو چکی ہیں، اور انشاءاللہ ہوگی. کل بھی میری چائنا کے سفیر کے ساتھ اسی پہ گفتگو ہو رہی تھی. ہم نے 24 ایسے چیزیں پک پوائنٹ کی ہیں جہاں ہم چائنا کے ساتھ کولیبریشن کریں گے. تو یہ فرق پڑ جاتا ہے کیونکہ ہمیں کمپیٹ کرنا ہے دنیا میں. ہم آبادی کے لحاظ سے تو نمبر 5 بن گئے ہیں،
ठीक, इक्तिसादी तौर पर हम कहाँ खड़े हैं। ये चीज़ें अगर जब हम देखना शुरू करें, अब 2 चीज़ों की मैं मिसाल देता हूँ। हमारी एक्सपोर्ट्स जो हैं बिल्कुल पिछले 8 साल में कहाँ हैं, 20 से 25 अरब डॉलर हैं। सही। जो भी वजूहात, ठीक, हमने हकायक देखने होते हैं ना। तो अब इमरान खान साहब की और उनके साथियों की अब ये कोशिश है कि उनको ऐसी फैसिलिटेशन दी जाए हाईटेक, जो कि दुनिया में सबसे लोगों को आगे लेगी। जैसे इंडस्ट्रियल रेवोल्यूशन थी, उससे पहले एग्रीकल्चरल रेवोल्यूशन थी, फिर उसके बाद में सर्विसेज में बहुत लोगों ने तरक्की की। हमने कोई कहीं भी आगे उस तरह ब्रेक थ्रू नहीं किया, जिसकी वजह से हमें अब देखना पड़ता है, सारी चीज़ को रीअसेस करना पड़ता है और उसके मुताबिक टेक्नोलॉजी, साइंस एंड टेक्नोलॉजी की है बिल्कुल प्रोग्रेस की। और हमें वर्ल्ड क्लास ग्लोबल लेवल के 2-3 ऐसे इदारे बनाने चाहिए। हमने यूनिवर्सिटीज़ तो बहुत बना ली, बिल्कुल 23 यूनिवर्सिटीज़ से हम तकरीबन 200 यूनिवर्सिटीज़ बना गए पिछले 25 साल में। सही, पर वो जब तक ग्लोबल लेवल की हम 1 या 2 या 3 नहीं बनाएंगे। सिलिकॉन वैली में क्या हुआ, सही, सिलिकॉन वैली डोमिनेट कर रही है आज दुनिया को, ब्रेन पावर। और फिर ऐसे अब जर्मनी के पास भी ऐसे हैं कुछ इदारे, ब्रिटेन में है, फ्रांस में है, चाइना में है, रशिया के पास हैं, हमारे हमसाए मुल्क में भी 3-4 ऐसे इदारे हैं। हमें चाहिए कि हम उस लेवल के लोग लेकर आएँ क्योंकि उनकी जो मांग है, डिमांड है, वर्ल्ड वाइड होगी। और हमारे बच्चे और बच्चियों को हम उस मयार के ऐसे इदारे बना कर दें, क्योंकि ह्यूमन रिसोर्स जो है वो की है डेवलपमेंट, बिल्कुल माजरत। और सिर्फ ये नहीं, हाँ प्राइमरी एजुकेशन, सेकेंडरी बहुत ज़रूरी है। 2-2.5 करोड़ हमारे बच्चे और बच्चियाँ कंप्लीट नहीं करते अपने पहले 10 साल, वो तो अपनी जगह पर है। पर हायर और टॉप क्लास, जैसे मैंने कहा वर्ल्ड क्लास यूनिवर्सिटीज़, MIT मॉडल को आप लेकर चलें यहाँ 1 या 2 यूनिवर्सिटीज़, क्योंकि वो भी बड़ा मुश्किल होता है। बिल्कुल कह देना आसान है, आप जितनी मर्जी यूनिवर्सिटीज़ ओपन कर लें, अगर उनका मयार नहीं उस लेवल का होगा ग्लोबल का, हम कम्पीट नहीं कर पाएंगे और वही हमें ब्रेक थ्रूज देगा। लेकिन यहाँ हम देखते हैं कि सियासी तौर पे जो रस्साकशी होती है उसमें टांगे खींचते हैं एक दूसरे की। फिर जैसे अब फ़र्ज़ किया आपकी हुकूमत है, आप फोकस हैं इन सारी चीज़ों पे, या आपका एजेंडा है, आप अपने उस एजेंडे को लेके चलना चाहते हैं, विजन को लेके चलना चाहते हैं, लेकिन वो अपोजिशन की शक्ल में या PDM की शक्ल में जब आपके रास्ते में आती है तो ये आपके सफ़र को कितना मुश्किल बनाती है? फिर देखिए जी, दुश्वारियाँ तो हर मुल्क में होती हैं, पर लीडरशिप का जो कमाल होता है, लीडरशिप का जो एक अस्टूटनेस होती है स्टेट क्राफ्ट में जिसको कहते हैं अंग्रेज़ी में, उसका एक अपना ठहराव होता है, उसका अपना एक लॉन्ग टर्म ऑब्जेक्टिव होता है, उसका लॉन्ग टर्म गोल होता है, और फिर उसके स्टेप्स आहिस्ता आहिस्ता लिए जाते हैं। पर बेस तो है कि आपके पास इकोनॉमिक, हमें जो डिफ़िकल्टी यहाँ आ रही है शुरू से लेकर आज तक, अखराजात ज़्यादा है, आमदनी कम है। सही, सिंपल बात, बिल्कुल सादा सी बात है। सही, आप उसको जिस तरह उसके ऊपर जो मर्जी उसके ऊपर अल्फाज इस्तेमाल करें। हमारी टैक्स बेस देखें क्या है जी, असल बात यह है। और फिर हमारे अखराजात क्या है, इस वक्त जो हमारे लिए अजाब बना हुआ है वो हमारी डेट रिपेमेंट है, और हमने वो इनहेरिट किया बेसिकली। सही, और फिर वो क्यूमुलेटिव बनती जाती है। वो सबसे ज़्यादा पिछले साल भी 29 अरब हमारा था डेट रिपेमेंट, 1200 अरब हमारा था दिफा का, 1000 अरब था हमारा सिविल एडमिनिस्ट्रेशन का, और 800 अरब था हमारा सिर्फ डेवलपमेंट का। आप खुद देख लें प्रोफाइल पाकिस्तान की क्या। अब ये बजट बनने वाले हैं, वो अपनी जगह है ये बात, पर कोशिश ये की जा रही है, और मेरा ख्याल में ये गवर्नमेंट का जो ऑस्टेरिटी का एक जहनी तौर है कि हम जहाँ भी सरकार के या हुकूमत के या आवाम के पैसे जो हैं उसका जो बोझ है वो ना बढ़ाएं, और अखराजात जहाँ भी हम कर सकते करें, और इन्वेस्टमेंट्स वहाँ की जाएँ, सेविंग और इन्वेस्टमेंट फंक्शन, जो फिर हमें मैन्युफैक्चरिंग हम बढ़ाएं। देखिए जी, पाकिस्तान की जो पॉलिसीज़ रही हैं, थोड़ा सा मुझे बताना चाहता हूँ। जी जरूर, वो हम मैन्युफैक्चरिंग नहीं करते रहे, बिल्कुल ठीक, हम ट्रेडिंग करते रहे, हम चीज़ों के पुर्जे ला के जोड़ के और उसको कार, चाहे ऑटोमोबाइल इंडस्ट्री है चाहे ट्रैक्टर बेचते रहे उसको, और उसको वो करते रहे। ठीक, यहाँ हम एक स्टील मिल हमने लगाई 1987 में, कोरिया ने पहली लगाई 1974 में। कोरिया 1 मिलियन से 25 मिलियन टन चला गया, हम कहाँ गए जी? वो हमारे एक ही 1 मिलियन टन वाली हमारे लिए अजाब बन गई कि मुख्तलिफ औकात उसका बंद हो गई, फिर हमारे अखराजात पूरे नहीं। और यही हमारा एक बहुत बड़ा प्रॉब्लम रहा है कि हम उस तरीके से उस चीज़ को नहीं चला सके जैसे मुख्तलिफ ममालिक ने चलाई है। तो ये कह देना आसान है, पर मैं ये समझता हूँ कि ये प्राइम मिनिस्टर इमरान खान साहब जो हैं ये मेहनत करते हैं, सारा दिन काम करते हैं, पर हमें एक पूरा एक कल्चर ऑफ हार्डवर्क, इंटेग्रिटी और फिर परफॉर्मेंस, जब तक वो नहीं होगा, और इसमें फिर बहुत से आपके पास हमारा जो परमानेंट सिविल सर्वेंट्स ऑफ द स्टेट हैं, जिसको हम सिविल सर्विस कहते हैं, उनका भी एक कुछ लोग तो बहुत अच्छा काम करते हैं, बशतर ऐसे लोग हैं
जो शायद उस मेरा ख्याल में उस कमिटमेंट के साथ शायद नहीं कर रहा है, क्योंकि यहाँ जो आदमी आ जाता है सिविल सर्विसेज में उसको निकालना अब पहली मर्तबा हो रहा है कि सिविल सर्विस रिफॉर्म में कि शायद सीनियर लेवल्स पे उनकी जो होगी उनके कोई रास्ता ऐसा होगा कि वहाँ बाहर से भी लोग आ जाएं और जो अच्छा काम करते हैं उनको फोकियत दी जाए, उनको इम्पोर्टेंस दी जाए, उनकी अहमियत हो, और परफॉर्मेंस बेस्ड जिस दिन हम आ गए काम ये होता आसान नहीं है क्योंकि बहुत से लोगों की यहाँ वेस्टेड इंटरेस्ट बन चुके हैं। ज़ाहिर है वो रिवायती तरीके से काम चलता रहा है और जब ये आपकी हुकूमत आई है तो शायद ब्यूरोक्रेसी के लिए बाज़ लोगों के लिए शायद ये गैर मुतवक्को थी, या जो हिदायत जिस तरह से हुकूमत ट्रांसपेरेंसी की बात करती है या उस तरह से निज़ाम को जिस तरह से चलाना चाहती है वो शायद उनके लिए गैर मुतवक्को था। शायद इसी वजह से वज़ीर आज़म साहब बार बार ये कहते रहे हैं शुरू में कि ब्यूरोक्रेटिक हर्डल्स भी बढ़ी हैं। नहीं, यकीनन है, सिर्फ इस हुकूमत की देखिए हर मुल्क में ये होता है। आप ये अब ये जो आए हैं बाइडन साहब, जी जी, उनका सिस्टम हमारा है ब्रिटिश ट्रेडिशन पे कि हमारे परमानेंट सिविल सर्वेंट्स ही चलते रहते हैं और सिर्फ टॉप जो होती है काबीना और पार्लियामेंट आके वो तब्दीली वो तो कई हज़ार लोग होते हैं जिनको वो नॉमिनेट करते हैं, बिल्कुल, और फिर उनकी कॉन्फर्मेशन होती है थ्रू द सेनेट, तो वो और मुख्तलिफ है। हमारे यहाँ जो परमानेंट सिविल सर्वेंट्स, एक तो उनकी रिक्रूटमेंट होती है, फिर उनका करियर होता है 35 साल का, फिर उनकी साथ साथ ट्रेनिंग होती है। ये एक अच्छा हमने तब्दीली लाए थे चंद साल पहले कि हर मेजर प्रमोशन पे आपको चंद माह इन हाउस ट्रेनिंग भी करनी पड़ेगी। मेरे ख्याल में ये एक अच्छा फैसला था, उससे कुछ मोटिवेशनल और कोई आप बैठकर सोचते हैं कि हम कर क्या रहे। अब उसके साथ जब आप टॉप पे हायरार्की के ऊपर आएंगे ग्रेड 21, 22, 20, तो वहाँ आकर मेरे ख्याल में अब अगर वो इम्प्लीमेंट हो जाता है तो मैं ये सोचता हूँ कि उससे फ़र्क परफॉर्मेंस का जो है में बेहतरी आएगी, क्योंकि हमें परफॉर्मेंस बेस्ड अपना सारा सिस्टम करना चाहिए। फ़खर इमाम साहब, आपने जो बाइडन का जिक्र किया तो मैं फौरी तौर पे मेरा जो जहन है वो मसले कश्मीर की तरफ इसलिए चला जाता है कि आप मौजूद भी हैं और आप ख़ुद भी कश्मीर कमेटी के चेयरमैन भी रहे हैं और आप इन मामलात को बड़े करीब से ख़ुद भी देखते रहे हैं। और ये जो इस वक्त ट्रांजिशन हुआ है अमेरिका के अंदर, ये हमारे लिए भी एक बड़ा इम्पॉर्टेंट है, क्योंकि हमने देखा था कि डोनाल्ड ट्रंप के साथ जो साबिक सदर थे वज़ीर आज़म साहब की बड़ी अच्छी केमिस्ट्री थी, लेकिन अब जो बाइडन है और ज़ाहिर है आपने नई पार्टी की हुकूमत है, आपने उनके साथ चलना है, हम कितना उनको जो बाइडन जो मामलात को बेहतर समझते हैं और वो 8 साल तक नायब सदर रहे हैं अमेरिका के, कश्मीर के मामले पे हम कितना इसको परसू कर सकते हैं, उनको बता सकते हैं, उनको चीज़ों का अंदाज़ा है। लेकिन इस वक्त जो कश्मीर की मकबूजा कश्मीर की सूरत हाल है वो पूरी दुनिया के सामने है। ये पैगाम हमने अक़वाम मुत्तहिदा में भी दिया है वज़ीर आज़म साहब ने, लेकिन अब इस मामले को आगे लेके चलना है ताकि अमेरिका भी आए और इस मामले को हल करने की तरफ हम बढ़ें। देखिए जी, ये सबसे पाकिस्तान के लिए पॉलिटिकल हमारे लिए सबसे इम्पोर्टेंट इशू जो है वो कश्मीर का जो था फैसला 48-49 की UN सिक्योरिटी काउंसिल की रेजोल्यूशन पे कि उनको मौका दिया जाएगा कि अपने मुस्तकबिल का फैसला बज़रिया वोट बज़रिया प्लेबिसाइट करें, जो लफ्ज़ इस्तेमाल हुए थे, आज तक नहीं कर सके। कितनी हुकूमतें गुजर गई, एक और जो मज़ालिम हुए इंडियन हेल्ड जम्मू और कश्मीर में, उसकी आपको तारीख़ में बहुत कम ऐसी पैरेलल में 1 लाख पिछले 30-32 साल से कश्मीरी जो हैं शहीद हो चुके, रेप एज अ वेपन ऑफ वॉर कहते हैं, बिल्कुल। और फिर जो अबडक्शंस हुई हैं, फिर पैलेट गन से उनकी बेनाई ले ली गई, वो तो मज़ालिम, टिरनी, टॉर्चर, जो लफ्ज़ इस्तेमाल करें, एट्रॉसिटीज़ की जो हद की है उन्होंने, आज भी हो रही है, रोज़मर्रा हो रही है। और 9 लाख सोल्जर्स हैं, पैरामिलिट्री और सोल्जर्स और पुलिस, स्टेट पावर 80 लाख उनकी आवाम है। अब देखिए उसका कितना मजाल है, पर उनकी स्पिरिट पे नहीं असर एक आंच नहीं पड़ सकी, क्योंकि वो बहादुर लोग हैं। उन्होंने कंटिन्यूस, और एक वक्त ये था 87 से 93 तक कि शायद आप लोगों को याद नहीं है कि लगता था कि शायद उनको वैसे ही वहाँ से भागना पड़े इंडियन ट्रूप्स को, कि इतना लोगों का वहाँ उसका सख्त उनका एटीट्यूड हो गया था, बट बदकिस्मती से वो नहीं हासिल कर सके। और फिर वो 5 अगस्त को जो आर्टिकल 35A और 270 जिसमें उन्होंने 370 उन्होंने जो स्टेट को यूनियन टेरिटरी के ऊपर ले आए,
اور پھر یہ جو ہے آر ایس ایس کی کیا بیس تھی؟ فیشزم، نیو فیشزم. اور وہ جو شخص تھا گوڈسے جس نے مہاتما گاندھی کو اسیسنیٹ کیا، بالکل یہ وہ ٹریڈیشن ہے. پھر انہوں نے بابری مسجد کو ڈیوسٹیٹ کیا، اور پھر گجرات میں 3000 لوگوں کو شہید کیا، مسلمانوں کو. یہ وہی لوگ ہیں نا جی. اور اس کی وجہ سے یہ نریندرا مودی کو دونوں ممالک نے 10 سال ویزا نہیں دیا، یونائٹڈ کنگڈم، یونائٹڈ اسٹیٹس. آج وہ بن گیا ان کا وزیر اعظم. یہ بڑا ایک عجوبی بات. پر اس کے باوجود یہ کبھی نہ سوچے کہ ہمیں کشمیر کو کوئی ہماری طرح ہم تو ایموشنلی انوالوڈ ہیں. اور ریالٹی بھی یہ ہے کیونکہ جس فارمولا کے تحت ہم مسلم میجورٹی ایریاز بنگال اور یہ ہمارا جو ویسٹ پاکستان تھا، ہم تو مسلم میجورٹی ایریاز کے بیس پہ ہمارا ملک ہم نے حاصل کیا. قائد اعظم کی جو ایک کمال تھا لیڈرشپ کا، اس کی وجہ سے ہم یہ حاصل ہوا. وہی فارمولا اگر کشمیر نہ ہوتا مہاراجا کا تو آٹومیٹکلی ہمارے پاس آتا. اب بدقسمتی سے انہوں نے انسٹرومنٹ آف ایکسیشن ایک طریقہ اختیار کیا تھا. حیدرآباد میں بھی یہی ہوا، وہاں انڈین ٹروپس گھس گئیں. اور پھر جوناگڑھ میں بھی انہوں نے یہی کیا. کشمیر جو تھا وہ کہتے ہیں کہ انسٹرومنٹ آف ایکسیشن 27 اکتوبر 1947 کو، آج تک کسی نے نہیں دیکھا کہ وہ کہاں ہے. نوبڈی ہیز سین دیٹ. انڈیا آفس لائبریری چلے جائیں، ان کے اپنے فورن آفس میں چلے جائیں، آج تک نہیں دیکھا. اور جو ماہرین ہیں ایلسٹر لیم جیسے، وہ تو کہتے ہیں ہمیں شک پڑتا ہے کہ وہ آیا، دیا بھی گیا تھا نہیں، اسی لیے انڈینز وہ دکھاتے نہیں کسی کو. پر اس کے باوجود ہمیں نہرو صاحب پرائم منسٹر آف انڈیا لے کر گئے تھے یہ کیس یونائٹڈ نیشنز. ہماری خوش قسمتی کہ وہ کشمیریوں کے حق میں فیصلہ ہو اور چلتا رہا 1965 تک. یونائٹڈ نیشن سیکورٹی کونسل میں آتا رہا. 65 کے بعد پہلی مرتبہ اگست 2019 میں ہوا، عمران خان صاحب کی حکومت میں اور بذریعہ چائنا. ہمیں چائنا کو مشکور ہونا چاہیے. 5 پرماننٹ ممبرز ہیں، یونائٹڈ اسٹیٹس، چائنا، یونائٹڈ کنگڈم، فرانس اور یہ رشیا. یہ پرماننٹ ممبرز 5. پہلے رشیا سوویت یونین جب تھا، ہم 65 سے کیوں نہیں 54 سال لے کر آئے یونائٹ، کیونکہ وہ ہمیشہ ہمارے خلاف جاتا تھا. ایک ویٹو ہو جو سسٹم ہے وہاں 193 ممالک ہیں affiliated to the United Nations، پر 5 پرماننٹ ممبرز حاوی ہیں جو انہوں نے سسٹم 1945 میں کھڑا کیا تھا، آج تک وہ آ رہا ہے. کبھی کبھی آپ سنتے ہیں کہ وہ کہتے ہیں جی 8 اور ممالک شامل ہو جائیں پرماننٹ ممبرز. یہ چلتا ابھی تک نہیں ہوا. اس کے باوجود یونائٹڈ نیشن سیکورٹی کونسل کا چلے بند کمرے میں ہوا نا، ایک چیز اسے ثابت ہوگی کہ کشمیر از اے ڈسپیوٹ. بالکل سر. انڈیا تو کہتا تھا نا شملہ اگریمنٹ کے بعد کہ جی بائی لیٹرل ہوگا، فلاں ہوگا، ڈمکان. ہم نے کبھی تسلیم نہیں کیا پاکستان کی جو بھی حکومت ہے. پر اس کے ساتھ ساتھ یہ ہوا کہ جب یہ کنوین ہوئی میٹنگ یونائٹڈ نیشن سیکورٹی کونسل کی اگست میں، اور چائنا کا کی رول تھا. آپ دیکھتے ہیں کہ چائنیز امبیسڈر بھی باہر آ کے بات کرتا تھا، ہمارا سفیر بھی کرتا تھا، اور پھر انڈیا کا بھی کرتا تھا. یہ 3 شخص آ کے بات کرتے تھے. سیکنڈ ٹائم پھر ہوا، تیسری دفعہ پھر ہوا. اور پھر جو تقریر ستمبر 2019 میں عمران خان صاحب نے تقریباً 40 منٹ بات کی، انپریسیڈنٹڈ ہے. کاسٹرو نے کی تھی ایک دفعہ، اور ایک اور شخص تھے جنہوں نے کی، کیونکہ نارملی 15 سے 20 منٹ ہیڈز آف گورنمنٹ نہیں دیتے. اور اتنی انہوں نے میرے خیال میں ہماری پاکستان اور کشمیر کا جو کیس انہوں نے پیش کیا دنیا کو، اس میں انہوں نے کہا دیکھو یہ وہ علاقہ ہے جہاں نیوکلیئرائز اسٹیٹ آئی بال ٹو آئی بال ہیں. جب انہوں نے اس میں فائنل بات کی، انہوں نے کہا ان کے ساتھ مظالم ساری دنیا سو رہی ہے، کوئی دیکھتا ہی نہیں کہ ان کے ساتھ کیا ہو رہا ہے. فریڈم، یہ جو ہیں یوزرپنگ دا رائٹس، اور جو بھی آپ اسے کہہ لیں، یہ نہیں ہلتے جی. ان کی اپنے انٹرسٹ ہیں، ہر ملک کے اپنے. امریکہ سے مجھے کوئی خاص توقع نہیں ہے، چاہے بائیڈن ہو، چاہے ٹرمپ ہو، چاہے بش تھا یا اس سے پہلے کلنٹن تھا. وجہ وہ اپنے دیکھتے ہیں کہ اس ریجن میں ہمارا کیا ہے. اور آپ نے اگر وہ دیکھا 2005 کی جو ٹریٹی سائن کی، ہم ان کے بنے ہوئے تھے نان نیٹو ایلائی، اور افغانستان میں ہمارا کی رول تھا. بالکل ٹھیک. اگر ہم ان کو ایکسیس نہ دیتے، وہ کہاں سے اوپر سے ہوتے ہوئے جاتے، ان کے اخراجات 3-4 گنا بڑھ جاتے. اس کے باوجود 2005 میں انہوں نے انڈیا کے ساتھ کیا. آپ نے پڑھی ہے وہ ٹریٹی؟ ایسی ٹریٹی انہوں نے کسی اور نیٹو کے علاوہ کسی اور کے ساتھ سائن نہیں کی. انہوں نے ان کو پورا راستہ دیا آن ٹیکنالوجی. ہمیں پاکستان کو مضبوط، ہم اکنامکلی ہم وی آر اے، جیسے میں نے کہا وی آر اے نیوکلیئر اسٹیٹ، بٹ اس کے باوجود جب تک ہم اپنے اندر وہ ایک خواہشات جو قائد اعظم کی تھی، جو میرا خیال میں ہماری پریزنٹ لیڈرشپ کی ہے، کہ ہم جب تک اس ملک کو وہ راستہ نہیں اختیار کرتے، جیسے
پہلے کوریا نے کیا, اس سے پہلے جاپان نے کیا, اب چائنا تو سپر پاور بن گیا. بالکل ہم اگر مڈل لیول پاور بھی بن جائے تو ان سب لوگوں کا ہمارے ساتھ بالکل رویہ مختلف ہو جائے ہوگا. ٹھیک, جو میں دیکھتا ہوں. بالکل ہمیں ایموشنلی نہیں سوچنا چاہیے, ہمیں ریشنلی سوچنا چاہیے, ہمیں حقائق کو دیکھنا چاہیے, پر اپنے آپ کے اندر وہ ہم ایسی چیزیں پیدا کریں کہ لوگ اٹریکٹ ہو پاکستان کی طرف, کہ ہم جائیں اس ملک کے اندر دیکھیں. ویسے ہی کہہ دینا نہیں, وہ چیزوں کا ہم بیسک سٹرکچرز کھڑے کر دیں. ٹھیک, ہم وہاں ماحول ایسا پیدا کر دیں جیسے چائنا نے کیا تھا, کہ ہر آدمی وہاں جانے سمجھتا تھا کہ میرا فائدہ ہے, اور انویسٹمنٹ کریں, اور پھر ہم انشور کریں کہ ان کے جو پروفیٹیبلٹی ہوگی لیگل وہ ریمٹ ہو. اب کچھ حد تک میرا خیال میں چینجز آنے شروع ہوئے ہیں. ٹھیک, پر اتنی ابھی نہیں ہوئے رفتار سے کہ اب ہم سوچیں کہ جی ہر چیز جو ہے وہ فوراً ہمیں حاصل ہو جائے. کمنگ بیک ٹو یور انٹرنل سچویشن, اکانومی کی آپ نے بات کی فخر امام صاحب. اب اکانومی کو بہتر بھی کرنا ہے. آپ کے پاس نیشنل فوڈ سیکیورٹی اینڈ ریسرچ کی منسٹری ہے. اگر ہم سادہ الفاظ میں یہ کہیں کہ یہ فوڈ سیکیورٹی کیا ہے اور کیا آپ اس کے لیے کر رہے ہیں, تو آپ ہمیں بتا دیجئے گا کہ کس ڈائریکشن میں ہیں ہم اس وقت. دیکھیں جی, میں یہ سمجھتا ہوں کہ پچھلے 25 سال سے جتنے بھی ہمارے 5 یہ 5 ایئر پلانز بنے ہیں, اس میں زراعت کو وہ سنٹریلٹی نہیں دی گئی. بالکل سر, وہ اہمیت نہیں دی گئی جو کہ ہمیں دینی چاہیے تھی, کیونکہ ہمارا تو بنیاد ہی زراعت ہے. اور 3 کروڑ کی آبادی تھی 47 میں, ٹھیک, آج 22 کروڑ کی آبادی ہے. پچھلے سال تک ہم گیہوں میں, گندم میں خود کفیل تھے. درست. اور اس کی وجہ یہ تھی کہ اس سے پہلے جو ہماری یہ ہوتی تھی منیمم سپورٹ پرائس, 4-5 سال اکٹھے جو گزرے, 1300 روپے تھی 40 kg کی منیمم سپورٹ پرائس تو کاشتکار کو. اس کو پہلے دن پتا ہوتا تھا کہ میں کروں گا یہ خریداری ہوگی, چاہے اس کو 1200 ملتے ہوں 1250. ایک یارڈ سٹک تھی, انٹرنیشنل پرائس اس سے کم ہوتی تھی. ٹھیک, تو یہاں انبار لگے ہوتے تھے گندم کے 35 لاکھ ٹن, 40 لاکھ ٹن, 50 لاکھ ٹن. یہ پہلی مرتبہ تھی پچھلے سال, آپ کو یاد ہوگا کہ 2019 کی آخر میں ٹھیک, ایک دم یہاں قیمت چڑھ گئی. بالکل, کیونکہ انٹرنیشنل چڑھ گئی تھی. اور حالانکہ ہم خود کفیل تھے, ہمارے پاس پوری گندم مہیا تھی ملک کے لیے, پر کیونکہ باہر قیمت چڑھ گئی, یہاں کچھ لوگوں نے چڑھا دی. اور پھر ریلیزز بھی کی گورنمنٹ نے, جہاں کہ نارملی اتنی تیزی سے نہیں کرتے تھے جو گورنمنٹ کرتی ہے فلاور ملک کو. اس کے باوجود قیمت 6-7 ہفتے اب نارملی ہائی گئی, پھر ایک دم ڈاؤن ہوئی, کیونکہ پھر نیا کراپ آنے والا تھا. جس وقت پچھلا سال ہمارا ہارویسٹ ہوا گندم کا, 25.25 ملین ٹن ہماری پیداوار تھی. 6 لاکھ ٹن کیری اوور تھا. نارملی کیری اوور 30 لاکھ ٹن ہوتا تھا, تو وہ اتنا ہمارے پاس نہیں تھا, ریزرو نہیں تھا. ٹھیک, تو 28.89 ملین 25.89 ملین ٹن ہمارے پاس تھی, اور ضرورت ہماری ہوتی تقریباً 28 سے 29 لاکھ. ٹھیک, اب پہلے دن جو یہ جن کو میں پلیئرز کہتا ہوں, ان کو یہ بھانپ لیا تھا کہ 365 دن کے لیے نہیں ہے. گندم آ گئی, صحیح, اکانومی کہتی ہے لا آف سپلائی اینڈ ڈیمانڈ ڈٹرمن کرتی ہے قیمت. سپلائی تو ان فل تھی, ٹھیک, پر وہ لوگوں نے دیکھا کہ کابل میں ریٹ جو ہے وہ 22, 23, 2400 ہے, ہم نے 1400 پہ خریدی. ٹھیک, اور ان کے لیے وہ ایک اٹریکشن تھی, جیسے بھی آپ کہہ لیں. صحیح. اب کچھ لوگوں نے بڑے طریقے سے, بڑا ٹیکنیکل یہ گیم, میں تو اس کو اتنا نہیں سمجھتا, پر میں اندازہ ہے مجھے. ٹھیک ہے, اب آپ کہیں گے وہ پن پوائنٹ کریں, وہ تو آپ کو اضلاع میں لوگ بتائیں گے نا جہاں گندم پڑے گی. بالکل صحیح. اور وہ صوبوں کا بنیادی طور ہے. ہمارا یہ جو سیکیورٹی کا ہے کہ ہمیں اسیس کرنا ہوتا ہے کہ کیا حکومت نے اسیس کیا, اسی لیے 7 جولائی سے حکومت پنجاب نے 17,000 ٹن ڈیلی ریلیز شروع کی. 3 ماہ پہلے پہلی دفعہ, ورنہ 15 اکتوبر سے کرتے. کے پی نے بھی کی, خیبر پختونخوا نے بھی ریلیز پہلے شروع کر دی, سندھ حکومت نے نہیں کی, جو بھی اس کی وجوہات. ٹھیک, اور اس کے یہ پھر حالات ہوئے کہ پھر ساتھ ہی امپورٹ کے لیے کر دیا. پہلے اس میں پرائیویٹ سیکٹر کو بھی الاؤ کر دیا, ہر قسم کی ان کو چھوٹ دے دی ٹیکسز کی, اور ساتھ ساتھ پھر سرکاری طور پر بھی خریداری شروع ہوئی. پر وہ لوگ جو ایسا بنانے کے ایک ان کو ہے جس کو کہتے ہیں ونڈ فال پروفٹس, فوری طور پر جتنا نفع کماؤ وہ بناؤ, پھر وہ ایک ایسا ماحول پیدا کر دیتے ہیں, کیونکہ باہر تو نکالیں گے تو پیسہ بہت بنتا تھا. ٹھیک,
तो उन्होंने फिर ऐसा यहाँ माहौल पैदा किया कि वो फिर कीमत 1400 कहाँ, हालांकि 1475 पे पंजाब और खैबर पख्तूनख्वा दे रहा था अपने फ्लावर मिल्स को। ठीक है। और मेरा अपना असेसमेंट है कि वो सारी पीसीबी नहीं जाती थी, सही। और उसमें से कुछ जो थी वो मार्केट में वैसी, जिस आदमी ने खरीदारी 1475 की दूसरे दिन वो बेच सकता 1800-1900 की, तो वो तो बैटरी बैठा मुनाफा करता। तो उस किस्म की हमारे पास, मेरा नहीं ख्याल ये असेसमेंट था। ठीक है। इस मरतबा क्या हुआ जी, हमारी जो ये फसल आने वाली है, ठीक है, नवंबर में जब काश्त का था तो हमने यहाँ जो मीटिंग की सूबों के साथ, सूबे बेसिकली 18वीं तरमीम के बाद ये बिल्कुल सही है, पैदावार उनके हाथ में, हम उसकी, और हमारे पास अपना कोई ऐसा सिस्टम नहीं है कि हम गेज करें ऑन द फ्लोर, जब तक या तो सैटेलाइट सिस्टम्स आ जाए हमारे पास सोफिस्टिकेटेड, जो हमें वो पैदावार की असेसमेंट फौरन दे दे। तो क्रॉप सर्वे सिस्टम्स हैं हर सूबे के पास, उनके ऊपर हम रिलाई करते हैं, वो भेजते हैं पाकिस्तान ब्यूरो ऑफ स्टैटिस्टिक्स जो प्लानिंग कमीशन का हिस्सा है, उनके पास फिगर्स इकट्ठे होते हैं, वो फिर हमें देते हैं आगे। तो हमें एग्जैक्ट पता होता है कि हमारी रिक्वायरमेंट क्या है, जो कि पब्लिक सेक्टर देता है थ्रू रिलीजेस। ठीक है। और वो 40,000 नॉर्मली पर डे 5 days a week, ठीक है, महीने में देता है। ठीक। तो उसके मुताबिक शॉर्टेज एक दिन नहीं हुई, आज नहीं हुई, हाँ, वो मेंटेन रखती है आज वो। तक शॉर्टेज नहीं हुई, और ना ही होगी, क्योंकि वो हमने इंपोर्ट कर ली। सही। हमारी इंपोर्ट जो थी वो तकरीबन पब्लिक सेक्टर में 22 लाख टन और तकरीबन 13 लाख टन उसमें, और 3 लाख टन और भी आ रही पब्लिक से, यानी कि अब नॉर्मल हमने की, जस्ट के आम आदमी को, शहरी को ये जो आटा है वो मुहैया हो। ठीक है। ये और बात है कि कीमत में थोड़ा बहुत उन्होंने की, यही पॉलिसी, दूसरे अब शुगर में भी उसी तरह खेला गया। बट गंदम का अब ये हमारी जो थी कि टारगेट कितना होगा, 27 मिलियन टन था हमारा, जिसमें पंजाब का 20 मिलियन था, सिंध का 4 मिलियन था, केपी का 1.2 था, और बलूचिस्तान का था कि हो। पर अब हमें वो जो हमें फीडबैक आ रहा है कि शायद हम पूरा कर सके या नहीं। अब क्लाइमेट चेंज ये बहुत एक बड़ा इशू, पिछले साल भी शायद जो हमारा 8 या 10 लाख टन कम हुई थी कि बारिशें आ गई मार्च के एंड में, उसने हमें थोड़ा सा सेटबैक दिया। पर उसके बावजूद हम अभी से हम असेस कर रहे हैं, और इसमें हम अगले 14 महीने देख रहे हैं अगली फसल तक। और ये प्राइम मिनिस्टर ने भी हिदायत की थी कि आप लोग सारी चीज़ को असेस करें कि हमें कितनी ज़रूरत होगी कि हम ऑफ गार्ड बिल्कुल ना हो। ठीक है, वो हमारे ताकि दोबारा से उस तरह की सूरत हाल दोबारा पैदा ना हो। उस वक्त भी हमने कंट्रोल तो कर लिया था, पर वो एक पहली मर्तबा क्योंकि हुआ था कि सप्लाई तो पूरी आ गई है, प्राइसेस जो थी वो नहीं। तो प्राइस मैकेनिज्म के ऊपर, जैसे अभी वो काश्तकार कह रहे थे कि हमारे से कम कीमत पे लेते हैं, बिल्कुल बिल्कुल, मिडिल मैन जो है ये कमाता है, हमें अब हम जो ये सिस्टम हमने पेश किया कि उसमें पोर्टल्स हम बिल्डअप करें। पाकिस्तान में 8.4 मिलियन फार्म्स हैं, 84 लाख फार्म, ठीक, 8.2 मिलियन, और ये सेंसस भी है फार्म्स का आज से 10 साल पहले का, उसके बाद सेंसस नहीं हुआ फार्म्स का, जिसमें से 5.4 मिलियन पंजाब के। अब हम चाह रहे हैं कि इसमें हमें जितने फार्म्स हैं उसको अगर हम टैबुलेट करके ले आए, जैसे एहसास का प्रोग्राम है या कोई और, कि पोर्टल के जरिए अगर हम काश्तकार को सीधा मुहैया करें। अभी तक वो मैकेनिज्म सूबों ने नहीं बनाया, ठीक, हमारे पास तो इतनी नफरी नहीं है ऑन द ग्राउंड कि हम कर सकें। वफाक के पास हम सर्टिफाई करते हैं क्वालिटी सीड को, फेडरल सीड सर्टिफिकेशन हमारी जिम्मेदारी है। उसमें टाइमिंग का इशू है, उसको बेहतर करने के लिए आप कुछ कर रहे हैं, उसको कम करने के लिए, जो रजिस्ट्रेशन, सीड रजिस्ट्रेशन की जो बात होती है। नहीं, सीड रजिस्ट्रेशन तो होती है, फेडरल सीड सर्टिफिकेशन वो हमारा है, ठीक है, उसके सर्टेन नॉर्म्स हैं, ठीक है, सर्टेन क्राइटेरिया हैं, सही, वो इंटरनेशनल क्राइटेरिया होते हैं जो हमने भी अपनाए हैं। और दो चीजें जो बिल्स 20 साल से नहीं पास हो रहे थे, वो आके सीड एक्ट बना था, ठीक, 2015 या 16 में, 15 साल के बाद, ठीक, प्लांट ब्रीडर्स एक्ट वो भी 15 साल पेंड रहा, बन गया, फिर उसके रूल्स नहीं बनाए। अब आके हमने प्लांट ब्रीडर्स के जो वो थे लोग जिनको हमने अपॉइंट नहीं किया, ठीक, हमने उसके इश्तिहार पहली दफा निकाल दिए, अच्छा, क्योंकि उसमें कुछ लोगों का बहुत ज्यादा वेस्टेड इंटरेस्ट रहा है। हम चाहते हैं कि कंपेटिटिव हो, प्योरिटी और क्वालिटी सीड मिले, ठीक, लिखा हो कि बैग्स के ऊपर कि इसकी परसेंटेज, जर्मिनेशन, ये की फैक्टर्स होते हैं, ठीक। और यही हम चाह रहे हैं कि जो अब ये खरीफ का फसल आ रहा है, कपास हमारी अनफॉर्चुनेटली बहुत खराब हुई है, खराब भी हुई है, कम भी हुई है, कम हुई है। वजह उसकी दो मेन वजूहत, सिंध की तो निस्फ तकरीबन पानी के तहत, 100 साल के बाद इतना बड़ा वहाँ बारिश नहीं हुई, ठीक, फ्लड ही कह लें एक किस्म का, कि खड़ी खड़ी फसलें जो थी बिल्कुल तबाह हो गई।
تو اس کی پروڈکشن جو تھی وہ 40% کم ہوگی, پنجاب کی 30% کم ہوگی, تو تقریباً 6 ملین بیلز اس سال ہوگا, which is the lowest for many years. اب ہماری یہ کوشش ہے, اور پھر کاشتکار کو معاوضہ نہیں ملتا, منیمم سپاٹ پرائس ہم دیتے نہیں ہیں, تو اس لیے پھر کاشتکار اب یہ دیکھ رہا ہے. اس کے لیے ہم نے 3 فیکٹرز جو ہیں وہ ہم بروکار لا رہے ہیں کہ ہم کاٹن سیڈ کے اوپر سبسڈی دیں گے, ہم کھاد کے اوپر بھی سبسڈی, ہم سبسڈی اب بذریعہ صوبے دیں گے, ہم صوبوں کو ٹرانسفر کریں گے, اور پھر یہ وائٹ فلائی کے لیے, پیسٹیسائڈ کے لیے بھی ہم دیں گے. یہ 3 چیزوں کے لیے ہم دے رہے ہیں, اور پنک بول ورم بھی اس کے ساتھ ہوگا. یہ 4 ہیں ایسی چیزیں جو ٹینجبل ہیں, جو کاشتکار تک پہنچتی ہیں, تو ہمیں امید ہے کہ کاشتکار پھر تھوڑا سا ہمت کرے گا اور دوبارہ کپاس, کیونکہ اس کے پاس 4 خریف میں اس کے پاس 3 یا 4 آپشنز ہوتی ہیں. مکئی کاشت کرے, کپاس کرے, دھان کرے, شوگر کین لگائے. بالکل. عربی میں صرف گندم لگاتا ہے اور کچھ اور تھوڑے سے کوئی آئل سیڈز لگا لے. تو یہ ہم نے فیصلے اس طریقے سے کرنے ہیں کہ قوم کا, ملک کا فائدہ ہو, کیونکہ کپاس کی کمپیٹیٹیونیس جو ہے وہ دوسرے فصلوں سے بہتر ہے. فخر امام صاحب, ریسرچ یونیورسٹیاں تو ہیں ہمارے ہاں, وہاں ریسرچ بھی ہوتی ہوگی, لیکن زراعت کے اندر ریسرچ کے لیے ہم کیا کر رہے ہیں؟ کچھ بہتری ہو رہی ہے تاکہ پیداوار بڑھے, پر ایکڑ ییلڈ ہماری بہتر ہو, اس کے لیے ہم کچھ کر رہے ہیں؟ کوشش تو بہت ہو رہی ہے جی. ٹھیک. ریسرچ ہے جی ہمارے پاس یہاں پاکستان ایگریکلچرل ریسرچ کاؤنسل 1980s کی شروع میں یہ معرض وجود میں آئی تھی. یہ ہماری ایپیکس انسٹیٹیوشن ہے اسلام آباد میں. جی بالکل. پچھلے حکومت نے تو یہ کوشش کی تھی کہ ہاؤسنگ کالونی بن جائے, شاید لوگوں کو بھول گیا. پھر کاشتکاروں نے, کاشتکار یہاں آئے تھے, انہوں نے یہاں دھرنا دیا تھا اور پھر وہ رکاوٹ ڈلی. یہ بھی ایک سوچ کی بات ہے کہ ٹاپ ریسرچ انسٹیٹیوشنز کو ہم دوسرا کام لینا چاہ رہے تھے, تو یہ بھی ایک ہماری تاریخ کا حصہ ہے. پھر وہاں نیشنل ایگریکلچرل ریسرچ کاؤنسل بھی اس کے ساتھ کام کر رہی ہے, پر اس کے ساتھ ہر صوبے میں بھی ریسرچ ہو رہی ہے. یونیورسٹیز میں بھی ہو رہی ہے, پر اس انداز سے نہیں جتنے کہ دوسرے ممالک میں ہوتی ہے. بالکل. کل میں گیا ہوا تھا فنکشن میں جو کہ ہالینڈ کا ہے, نیدرلینڈس کا. نیدرلینڈس کی کیا آبادی ہے؟ میرے خیال میں 13 ملین ہے, اور سیکنڈ لارجسٹ ایکسپورٹر ہے ایگریکلچرل پروڈکٹس کا, صرف ٹیکنالوجی اور ریسرچ کی وجہ سے. خود سوچ لیں کہ دنیا کی 60% پھولوں کی جو ہے فلوریکلچر انڈسٹری جس کو کہتے ہیں, 60% ہالینڈ کے پاس ہے. دنیا جہان کے وہاں جہاز لے کر جاتے ہیں اور وہ دنیا جہان میں وہ ڈسٹریبیوٹ کرتا ہے. پھر بہت سی ایسی اور چیزیں ہیں جیسے انین ہے, ٹماٹو ہے, پوٹیٹو ہے. پاکستان 90% جو ہمارا بیج ہے پوٹیٹو کا وہ ہم ہالینڈ سے لاتے ہیں. اب آپ خود سوچ لیں, 90% ہماری سبزیوں کا غیر ملکی ہم لے کر آ رہے ہیں. تو اس لیول کی ہم نے بدقسمتی سے اپنی ریسرچ نہیں کی. ہمارے جو یہ گندم ہے 10 یا 12 سال سے 28 اور 30 من فی ایکڑ اس کی ہماری پیداوار ہے صرف. اگر ہم 1 من پیداوار نیشنل میں بات کر رہا ہوں, نیشنل ایوریجز کی, 1 من بڑھائیں تو 8.5 لاکھ ٹن اضافہ ہوتا ہے. اگر ہم 3 من بڑھائیں 25 لاکھ ٹن, پھر ہمیں ایک دانہ نہیں امپورٹ کرنا پڑے گا. پر اس کے لیے پھر آپ کو مختلف چیزوں کی طرف دیکھنا پڑتا ہے, اور وہ چیزیں اگر ہم سیٹ کر لیں جو انشاءاللہ کچھ اس سال کی ہیں, کچھ امید کرتے ہیں اگلے سال کریں گے. اور پھر ایک رسٹ, لیف رسٹ پلاہٹ آ رہی ہے گندم میں, اگر لوگوں نے ویڈیسائڈ استعمال کر لی آن ٹائم تو اس کا نقصان کم ہوگا. اس کا کہیں کچھ لوگ کہتے ہیں 4%, 6%, 4-6% کافی نقصان ہوتا ہے. تو ہماری کوشش یہ ہے کہ ریزسٹنٹ ورائٹیز ہوں ہمارے, یہ ہمارا ٹاسک ہے. ہمارے جو ویٹ ہمارے سائنٹسٹ ہیں ان کے لیے بریڈرز جس کو ہم کہتے ہیں, اور اگر وہ ہم اس میں وہ لے آتے ہیں اگلے سال زیادہ, کیونکہ وہ اب آ گئی ہیں جو ریزسٹنٹ یا ٹالرنٹ ورائٹیز ہیں, اگلے سال ہماری کوشش ہوگی, ابھی سے ہم نے آئیڈینٹیفائی کروا لیا اپنے جو ڈپارٹمنٹ ہے, 30,000 ٹن سرٹیفائڈ سیڈ ہم کروا رہے ہیں. 26,000 ٹن ہو چکا ہے. یہ ہم نے 3 مہینے پہلے شروع کر دیا تھا کہ یہ اس کے لیے, یہ ناٹ ویٹ فار کاٹن کی میں بات کر رہا ہوں, اور اب یہ کاٹن کراپ کے لیے ہم تقریباً 40 سے 45,000 ٹن ہماری ہے ریکوائرمنٹ. تو اگر کاشتکار کو کوالٹی سیڈ, سرٹیفائڈ سیڈ ملے گا اور وہی جنون ہو اور اس کی وہ پرسنٹیج آف جرمنیشن بھی ٹھیک ہو, تو پھر امید کرتے ہیں کہ یہ ہم ایک نیا راستہ اختیار کریں. اور پاکستان کی جو اکانومی ہے
उसमें आप समझते हैं कि जब आप ये सारे इक़दामात करके जाएंगे तो ये कंट्रीब्यूट करेगा और बेहतर कंट्रीब्यूट करेगा इंशाल्लाह? देखिए जी, इस वक्त पाकिस्तान की इकानमी का 19.3% तकरीबन, बिल्कुल दारोमदार ज़राअत पे है, पर ज़राअत के 60% जो है वो नॉन क्रॉप से है, लाइफ स्टॉक और फिशरी। बिल्कुल सही। लाइफ स्टॉक के लिए ये जो हमने प्रेजेंटेशन की थी प्राइम मिनिस्टर साहब को, उसमें ये जो है आर्टिफिशियल इंसेमिनेशन का सिस्टम जो सारी दुनिया ने अपना लिया। हमारी 35 मिलियन गायें हैं, काउस, उसमें से सिर्फ 8 मिलियन है जिसकी पेडिग्री सही है। ठीक। अब वो जो 27 मिलियन है उसकी पेडिग्री सही करने के लिए वो एक हमने जो पेश किया था प्रोग्राम कि हम 6 साल के अंदर कोशिश करेंगे कि बजरिया आर्टिफिशियल इंसेमिनेशन उसकी क्वालिटी जो है वो नॉन डिस्क्रिप्ट हम कहते हैं, उसको डिस्क्रिप्ट हो जाए, कि हमें पता हो कि क्या उसका क्या फ़ायदा होगा, कि उसकी प्रोडक्शन जो होगी मिल्क की। वैसे भी हम, क्योंकि हमारा मिल्क ज़्यादा 65% बफलो से आता है और पाकिस्तान उन चंद ममालिक में है जिसकी इतनी बड़ी ज़्यादा है, पर हमें अगर हमारे पास कम एनिमल्स हों, ज़्यादा प्रोडक्शन देंगे तो उससे बहुत बेहतरी आ सकेगी। ठीक है, बहुत बहुत शुक्रिया सैयद फ़खर इमाम साहब आपका। आपसे गुफ्तगू करके हमेशा से ही बहुत कुछ सीखने को मिलता है। बहुत बहुत शुक्रिया, आपने आज हमारे प्रोग्राम के लिए वक्त निकाला और तफसील से गुफ्तगू की पाकिस्तान की सियासत के हवाले से, और फिर खुसूसन ये जो नेशनल फूड सिक्योरिटी का जो आपके पास वजारत है, इस पर तफसील से आपने बताया। और सबसे अच्छी बात यह है कि वफाकी वज़ीर सैयद फ़खर इमाम साहब फरमाते हैं कि जो क्राइसिस हमने देखा पिछले साल, गंदम पे हुकूमत की भरपूर नज़र है, ऐसा क्राइसिस इंशाल्लाह दोबारा नहीं होगा। ये था हमारा आज का प्रोग्राम शाहराए दस्तूर से जावेद इकबाल को इजाज़त दीजिए। अल्लाह हाफ़िज़।